उमर साईं, मां तव्हां ॿिन्ही खे हिते घुरायो ऐं मूंखे उमेद आहे त तव्हांजो फ़ैसिलो पुराणो पासे। सरदार साहब, हिननि मुंहिंजे भाउ खे ॻुठो आहे। मूंखे पहिरियों उमर साईं जो भाउ खपे। सरदार साहब, हिननि ॻोठ में अची मुंहिंजा 5 ॻोठाणा मारिया ऐं मुंहिंजे ॻोठ खे बाहि ॾिनी। अञा हिननि खे 4 खून ऐं ॻोठ जी बाहि जो हिसाब रहे थो। बाबा, सभु ॻाल्हियूं छॾियो ऐं मुंहिंजो फ़ैसिलो ॿुधो। दिलावर खां तुंहिंजो 1 खून थियो आहे। उमर साईं जा 5 खून थिया आहिनि, 5 खून थिया आहिनि ऐं ॻोठ खे बाहि बि लॻी आहे। खून जो खून में बाक़ी 4 खून ऐं ॻोठ खे लॻल बाहि, इन्ही जो ॾंड मां तो ते 12 लख रुपया रखां थो। ऐं इहे 12 लख तोखे उमर साईं खे ॾियणा पवंदा। मूंखे अव्हां जो फ़ैसिलो मंज़ूर आहे, पर ॾंड जा पैसा उमर साईं पाण खणी ईंदो। सरदार साहब, का ॻाल्हि कान्हे का। असां हिननि जे ॻोठ वञण लाइ तयारु आहियूं, पर जे हिन जे ॻोठाणा असां सां गद्दारी कनि त हुनजो ज़िम्मेवार केरु आहे? ही भलो आहे। तव्हां ॿई धुरियूं हिन खे हथ रखी पाण में ॿाहिरि थी वञो। ठीकु आहे सरदार साहब, असांखे मंज़ूर आहे। हथ रखो। तुम केरा है? तुम तो मुझे मन की मालिकानी और सोन जड़ी सोनिया आई। बिछ मुखे मां तुझे प्यार में पतंग जिया पचा थो। तू संदिल सनम आई। तोखे दिल लगी थी कहिड़ी ख़बर? ए रूह जी राहत लुठल रानी रकीबन खे रिझाए मूंखे रजाई थी। न तुझे प्यार जो कसम सभी रियासत के बाद जलीलुस। जेकॾहिं तूं मुंहिंजी न थी तो खुदा जो कसम सॼी रियासत के पार लगाए छॾींदुसि। हाँ, पार लगाए छॾींदुसि। पत्थर खे पाणी थी ॾिसां, काफ़र खे मुस्लमान थींदे थो ॾिसां, पर यकीन नथो अचे। तो भली शैतान वांगुरु ज़मीन जे अंच अंच ते सजदा कर, पर कबूल कोन पवंदे कबूल। पत्थर जे बुत खे मसीहा समझी लबेक कयो अथम, पर हू बदनसीब मुंहिंजी मोहबत खे वारीअ ते लीका थी समझे। सोढल रोइण सां महबूब नथो रिझे। ॿुधाए मां छा कयां? सोढल, जे सोनिया मुंहिंजे मन जी मालिकाणी थिए ऐं मूंखे पंहिंजे प्यार में गुलाम क़बूल करे, प्यार जो कसम कमर काफ़र थियण बि क़बूल ईंदो। पर जे मुंहिंजी न थी त मूंखे पंहिंजी वॾाई जो कसम
मां हिन सॼे तर खे कब्रिस्तान बणाए छॾींदुसि। इश्क गुलाबनि जी लालाण जो नालो नाहे अदा, दिल जे गोश्त मां वहदड़ ॾाढी रत जो नालो आहे इश्क। तव्हां त सदाई नीह वारनि लाइ नासूर बणिया आहियो, पोइ तव्हांजी दिलि में नीह जो नश्तर कीअं लॻो? तव्हांजी पुराणी रीत आहे मोहबत खे मारण अदा साईं। जेकॾहिं मुंहिंजी मञो न त तव्हां पाण खे आशिक न पर जलाद सॾायो, छो त तव्हांजी दिलि में मोहबत जा मासूम ऐं अभम जज़्बात जी कोन सघंदा। तव्हांखे कहिड़ी ख़बर तव्हांखे त मोहबत छा थींदी आहे ऐं मोहबत खे मुर्शिद पाण हुन जो मुरीद कीअं थिबो आहे। सोढल साईं, तूं जे मुंहिंजे दर्दनि जी मरहम नथो थी त मिर्च थियण जो तोखे को बि हक़ न आहे। मां आशिक आहियां पर तूं जहिड़ो न। मूंखे सोनिया घुर्जे, तो वांगुरु प्रीत जे यादनि जे सहारे न आहे रहणो। तॾहिं त चवां थो त जिगर जो कान बर्दाश्त कोन करे सघंदे कमर साईं। पर तव्हां वटि जिगर आहे किथे? तव्हां त मूं जहिड़े भाउ जी मोहबत खे मारे छॾियो। पर अॼु मां बि तोखे बददुआ थो ॾियां कमर साईं। सॼी ज़िंदगी मोहबत लाइ सिकंदे मोहबत लाइ। बस मोहबत जे मारनि जे नसीब में कॾहिं मोहबत न ईंदी। मोहबत अमन जो पैगाम आहे। तव्हां त सदाई मोहबत जा कातिल रहिया आहियो, हारी रहिया आहियो मोहबत जा। तव्हांजे खाते में मोहबत